छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष मोहन मरकाम जांजगीर चांपा जिला के नगर पंचायत खरोद म स्वर्गीय परसराम के पुण्यतिथि कार्यक्रम म शामिल होइस। मोहन मरकाम सभा ल संबोधित करत कहिस, परसराम लगातार छह बार सांसद रहे, ओखर कांग्रेस पार्टी म बहुत बड़का योगदान रहे हे, जेकर ले 1 अक्टूबर के जयंती ल प्रदेश म हर जगह कांग्रेस पार्टी के द्वारा मनाए जाही। अउ कहिस, हो सके त अवइया समय म ओखर नाम ले भवन या कोनो भी संस्थान के नाम रखे जाही। साथ ही साथ श्रम कल्याण विभाग के द्वारा दिव्यांग जन मन ल ट्राईसाइकिल के वितरण करे गइस। देश के प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष, छह बार के सांसद श्रद्धेय परसराम भारद्वाज जी के पुण्यतिथि में स्मरण करने के लिए आज खरोद में आए हैं। आज उनको हम श्रद्धांजलि और शत शत नमन करते हैं। उनके दिखाए रास्ते पर छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी उनके पद चिन्हों पर चलेगी और लगातार छह बार से सांसद रहे हैं, जो जनता से जीवंत संपर्क बना के जिस ढंग से जनता की सेवा की है। देखिए, माननीय मुख्यमंत्री जी हमारे हैं, उनके पास हम प्रस्ताव रखेंगे और हम निवेदन करेंगे कि वो छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के जाने माने नेता रहे हैं, उनके नाम से कोई ना कोई संस्था का नाम, उनसे नामकरण हो, ये हम लोगों का प्रयास होगा। पिताजी की छठवीं पुण्यतिथि थी और इस श्रद्धांजलि कार्यक्रम में हमारे कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष आदरणीय मोहन मरकाम जी, कृषक कल्याण बोर्ड के अध्यक्ष सुरेंद्र शर्मा जी और हमारे विधायक चंद्रपुर राम कुमार यादव जी और तमाम बोर्ड के अध्यक्ष लोग भी आए थे और उन लोगों ने छठी पुण्यतिथि के अवसर पर श्रद्धांजलि देते हुए जो पापा जी के साथ काम किए हुए हैं, उन कामों को लेके उन्हें श्रद्धांजलि दी है।